कोइले ले बाड़ी सब तैयारी चाचा मौसी तैयार बिया गाँव ही के मुखिया के बुक के गाड़ी कोइले ले बाड़ी सब तैयारी होई कोरोना से बावे झमेल हो सगरी पालन कोइल हो कोइल फेल हो दर्शन भोला के आसो नहीं कर पाई रे ए चाचा जी कहाँ जातनी? अरे देव घर जातनी हम चले का करे जाल धारे बुढ़बा देवघर में बड़ी महामारी बा ताला लोग बा तो हम चाबिया ले लिए से खुल जाई भतीजा तोर महियो न जाई रे तोर मौसियो न जाई रे भतीजा तोर माइयो न जाई रे तोर मौसियो न जाई रे अरे बाबा के नगरी बंद बा कैसे जलवा चढ़ाई रे भतीजा तोर महियो न जाई रे तोर मौसियो न जाई रे कहिए से रहे बेचैन हो लाग गोई तले देव घरवे में बैन हो अरे मन ही में भोला जी के सब लोग करता रे हरावा में बैठी गोबरन हो अरे दूर होई जल्दी से सब महामारी हो है मुसीबत बाबा तारन हो भोले कहीं जाके पूजा कर आई रे चाचा जी हम हमर मामी तैयार बिया नया नया दुनिया दे पेन लेवनी छा बुढ़बा कब से कहतानी कि ना तोर माई जाई ना तोर मौसी जाई तोरा बुझाते नहीं खे भतीजा तोर महियो न जाई रे तोर मौसियो न जाई रे भतीजा तोर माइयो न जाई रे तोर मौसियो न जाई रे रिकॉर्डिंग स्टूडियो गोपालगंज पुलिस के लागल बावे पहारा सभे परेशान बावे मैटर बावे गहरा खाली डेरवा तारा हमरा के अरे मासूम बीबी कास लकी राजा हो ओइसन कबो ना भइल रहे हो अरे भूले तो राजा के संगे तो पर साल जोड़ा कांवर लेके गइल रहे हो सोची सोची कुछ तो पछताई रे एक जंजल जता हम लोग के लिए चला हम लोग जाए के मन कलता दे लाकी चाचा के दे बुले चाचा के दिन जनक मिला नया नया पिले वाले हम चले अरे हट ना हट काहे परेशान कइले बा भतीजा तोर माहियो न जाई रे तोर मौसी न जाई रे भतीजा तोर माइयो न जाई रे तोर मौसियो न जाई रे ए चाचा हवे मंदिलिया का अरे तोरा कहाँ लग गई डिजिटल जमाना में बड़ी तेज हो गई बा।